सेटी फिल्म्स पर जाए 2000 रिकॉर्डिंग बाय सेटी फिल्म्स सीतामढ़ी। हम हई बंगाली छौरा हवे बिहारी रे दादा हम हई बंगाली छौरा हवे बिहारी हम हई बंगाली छौरा हवे बिहारी दर्द बड़ी देता रे हई यादव जी के बेटा रे 2000 देके लेता रे हई यादव जी के बेटा रे 2000 देके लेता रे 2000 एक मिनट नहीं दम धरेला लंगा के भीतर में दिहले बाठेला रे सखी एक मिनट नहीं दम धरेला लंगा के भीतर में दिहले बाठेला नीचे तकिया लगा के सखी हमके पुल्हा के सखी नीचे तकिया लगा के सखी हमके पुल्हा के नीचे तकिया लगा के सखी हमके पुल्हा के पूरा सांस फुला देता रे हई पांडे जी के बेटा रे 2000 देके लेता रे हई यादव जी के बेटा रे 2000 देके लेता रे 2000 राइटर राहुल पिया भाऊ देवेला छोटू छबिला रहे घर में अकेला सुनो राइटर राहुल पिया भाऊ देवेला छोटू छबिला रहे घर में अकेला रात दिबिया बुता के शिवास लेवेला सुता के रात दिबिया बुता के शिवास लेवेला सुता के रात दिबिया बुता के शिवास लेवेला सुता के राजू देखे लागे झाके रे हई यादव जी के बेटा रे 2000 देके लेता रे हई यादव जी के बेटा रे 2000 देके लेता रे।